चलो ए बेरा मैं सोह देवे के बाटे। साला रोज रोज लेट हो जाता गाय दुहे में, ए बार पूरा सोह देवे के बा। ए मर्द के हटे फोन करे लागता, बताओ उनिया रोहनी घरवा त ना फोन कर दिल हो। हेलो। हाँ भैया। अच्छा बबुआ। हाँ भैया। हाँ का हो, का हाल? ठीक है तब आप भैया कौन यानी कि का कर बजा हमारे के बाहर ना रहे दे बजा। बाहर ना रहते बजा हाँ। का मतलब ये कौन चीज कहतड़? कहतड़ हाँ माने तू निखा जाना तो का माने हम उहे तो हम जानती तो मन हमरा बतावे के पूछती। अहो हमारा के भेज देतड़ जा बाहर। हाँ। बाहर भेज के हमें हरानी के दुख देले बड़ा जा। वो हमारा भी साल फोन कइलस या हमर करेजा एकदम फाट गइल रो रो के कहत रहली कि हमारा के नौकर लेखा जा खटावत तड़न जा। मैं बोलत तड़ी, दीदी बोलत तड़ी, भैया बोलत तड़न, मम्मी बोलत तड़न। अरे मतलब के उनका के बोलेला? के बोलेला? हमारा नहीं बुझात कि केहू बोलबो करेला उनका के। उ तो खुदे चरा चरा कइले रहेली दिन रात, सबका के कुछ ना कुछ बोलत रहेली। माने उ पागल बिया ना, उ पागल बिया कि चरा चरा करत रहेले। अरे मत हम मतलब हमारा बात पे विश्वास तोरा नहीं है ना। अब का विश्वास रही? माने कोई हमारा से रोवतिया के कहतिया कि हमरो के संग ही लिया चली आई, हम ना रहबे जा। माने का करी तब लिया के जइनु। हमारे तो ये कौन सी दिक्कत बा हमरा नहीं बुझा। तो सब कुछ उनके करे धरे के बटले बाटे। हां तो जान तो हम करत सब कुछ करे करे धरे के बा। अब तो कोई घर में बा ना, चाहे तो घर में चाहे कुछ हो को उहे करो खालसा। अब तो तार भौजी बारी तो बीमारे रहेली, उनका से कुछ होइबे ना करी। हमेशा उ सालों भर में मारे रही देखत नहीं की। अरे तो बीमार रहेली तब ओकरा में कौन सी बनावटी कोई बीमार रहेला? बीमार रहेला कछैले रही आखिर नया मारे रही हन। अरे तो नया नौहर बाड़ी खाना बना दी हन, इनका कोनो दिक्कत नहीं खे तो का माने ओकरा से दिक्कत बाटे? देखो उनकर दुख अब हमरा से साहत नहीं खे। ए मतलब तो हम तो सोचनी मोहे दया कि नहीं छोड़ दो भौजी के भैया के करी हम जात नहीं अकेले अपन करब। लेकिन अब हमरा आवे के पड़ी ओकरो के लिया के हम जाई जन हम रूम में जा खोजत नहीं बड़ा गुरु नहीं रूम में खोजे मिल गुल बा एको। ए मतलब तो हमरा नहीं बुझात कि तू ओ जब दिक्कत का बाटे जे सब कुछ ठीक है बा। हमरा तो नहीं बुझात कुछ दिक्कत बा। तार से काहे कहतड़ी हमरा नहीं बुझात। तू घरे पर तो तू ही ना जानबा, हम तो विदेश से बानी हमरा के। हां का तनी मने हाला निहन भई रहे उ कुछ कह देलस है काहे न कुछ खाती के शायद अंगनावा में कुछ डाला रहे डाला रहे खातिर शहर में हरान के बन जाला। लगले लगले जूतिया बनता, लगले लगले एतु बनता के हमरा के भेज देता जा बाहर। ओकर एगो कहिए से एतु भइल बाटे त नहीं के हो बतिया सुनब। उ दाल अंगनावा में पसारा रहे आ तार भौजी कह देली कि दलिया कौवा खात रसन सुखा गइल होई ले ले आव। वही पर बिगड़ गइली उ आ कहे लगली कि हम तोहार नौकर हई, तो जन के हम अथु हई लगौले बड़ू जा नौकर। तो उ तो बात ठीक बाटे। उ बात ठीक बाटे लेकिन उ ई नहीं के कह सकत कि नौकर उ जबान लड़ावे ले कबो तनी बता दियो तो। अरे तोहर माने तो माने हम बना के बोलतनी तोहरे पसंद से उ शादी भइल, तोहरे अथु से सब कुछ भइल। हम ही थोड़े नहीं कहत कि खराब है, लेकिन है तनी आदमी से तनी जवाब सवाल सुना होला हो। साला सवेरे हम सूत के उठनी बरस कनी फोन कइला से बुझाइल कि हमार करेजा बहरी निकल जी रो रो के लागल ये कहे। उकुल हम बात नहीं के जानत। ये मर्द तो हम कहे के मतलब है कि हम कुछ कोइल ही नहीं कि कोई कुछ कोइल ही नहीं के तो हम का कहि कुछ नहीं के मैं उहे कइले बिया, मैं ओकरे में दोष बा। ठीक बाटे हम मतलब काहे हमरा नहीं ना हम टिकट करा लेते नहीं आवत नहीं ओने सो करा के लिया के बा तो हम जाने देखी हो जाए अपन घरे कैसे करबा जाए। बुझा गेल नु? अरे तो घरे खाना वाना के बनाई? के बनाई जे रही उ बनाई, तू बनाई ना तो भौजी बनाई हन। गजब हाल बा, दुइये आदमी के बतिये बाटे त माने कैसे हम खाना बनाई? खेतियो बाड़ी इतना बाटे मान ल कि तोहरा बुझात तर कि ओ खेती बाड़ी तारा भी कबो कहो कि पैसा 2 रुपया 4 रुपया दे दो करा के हो तनी हेने जाई होने जाई। वैसे ही रक्षाबंधन में गाँव में जाए के रहे तो कहत रहा कि पैसा नहीं कि रक्षाबंधन में जाई के बेटी बहिन कुल मैं नहीं हर गोइले से ना तू विदा कइला हड़ो। तो रक्षाबंधन में उनकर भाई आइले न रह कि पैसा नहीं के रहत खेती होता हम एजा भेजतनी पैसा भेजतनी तब हम के जाने का कुल मैं पैसा हो जाता के। ए मतलब तब भेजत तो तू पैसा तो मैं तो उनके के देला तनिए मनी खेतिए में तो 10,000 रुपया खाली देले रह।
हाँ तो खेतिया में देले रही तो ओकर के ना दी तो का होई, ओकर साड़ी फट जाता ये तू फट जाता अपन जाले नहीं हर तो जैसे तनी किन कान के लावे ले। हाँ तो छोड़ा जाए दो तन के समझा दो तू ओने से कि नहीं चल देखो ठीक वो हमारा बस के बात नहीं के समझौला के समझला ना। अब हम चुपचाप आवत नहीं उनकरा के लिया के आई तू देखी है अपन कैसे कुल चलेबा। हाँ एगो बात सुन लो। हाँ कौन चीज? हम आवत है ना और खेतवा जौन बा ना ओकरा के अधिया दी हो। अधिया दी हो? हाँ मैं सोहाइल नहीं के ना। ना मैं नहीं के हाँ सोहाइल। तो चलो ठीक बा 10,000 रुपया दिले रही रोपे के ना। हाँ तो ओकरा के रोपा गइल बाटे। हाँ अपने हिस्से भर सोही है बाकी के रहे दी हम आवत नहीं। तो माने का है का बंटवारा माने होई ना बंटवारा के बात नहीं के ना। हाँ ना उ कुल बहुत हम देखत नहीं नु बंटवारा के बात नहीं के। एमा तो कहते का आधा खेतवा हो जे तू गजब बतियावत रे। आधा खेतवे तू सोहई तारा भी पैसा नहीं के नु दिक्कत बाटे ना। आधा हम अपन सोहरीवाई आ ओकर कटवाई हम अलग ठीक बा। फिर हम कुछ कहते नहीं कि अलग में आई भाई अपन धान आ कटवाई अलग आ रोपवाई अलग। तो माने का है माने का बात बा बोलो यही तरी अब हमरा कुछ नहीं के बुझात माने काहे का बात बाटे। बात के बात छोड़ो उगलब हमारा मेहरानू के दुख नहीं देखल जात समझला नु। अब तो तार मेहरानू के दुख कौन ची बाटे हमरा नहीं के बुझा। अरे हम ना समझत नहीं कौन दुख बा उ समझत तारा थोड़े बुझाई। अब तू मेहरबा माने इतना दिन हम देखत रही अब तू मेहरानू वाला हो गिला ना। ना हो गई ना जीवन भर ऐसे ही चली ना। उ छोड़ दे तो हम फोन रखत नहीं हम जाते माने 6 महीना पे बियाह कइले सालों पे ना लागल मेहरानू वाला हो गिला। मेहरानू के बात मान लो मेहरानू भी है तो मेहरानू वाला होई में देखो ओकरो फोन आवता ठीक बा। माने तहार भौजी तारा के का कइले बड़ी ओकर कुछो नहीं खे ना बा का है ना तो घर रहनी कइले बनी ना हम छोट रहल तनकी अपन लाजो शरम से तू कइल जाला। तो हमू देले बानी हमू आज से नहीं रहत बाहर हमरो रहत हो गेले आज 8-9 साल कमा के तोहरे के देले बानी भौजीए के तो ठीक बा देले बाड़ लेकिन उहो तारा के अपन माने अपन लइका निहन तारा के पोसले ही हो। ठीक बाटे पोसले बाड़ी ना तो अब मत पोसस आ देखो ओकर फोन आवता फिर ओकर फोन आवता कहे कि कहाँ बिजी बाड़न तू फोन रख हम आवत नहीं काल मतलब कि हम टिकट करा देले बानी निकलब आ खेतवा के सोच लियो ठीक बा। अब हम का कहीं जाए अब तक जब अइह तब देखी हम करे तू ही न करब जय मत देखत न भैया तनकी बात खाती के इतना बढ़िया बनावल रिश्ता माने दू भाई के अब देख बियाह होते अब सालों ना लागल इनकर बंटवारा कहे लागल मेहरानू आवते माने ये अपन अलग जाए तो छोड़ अब आई तो जवन कह का हमरो दिमाग खराब हो गइल भाई हम एगो और बात हाँ सुन लो और आवत नहीं ना तो खेतो जवन बा ना ओकरा के रुको चलो ई का बात बाटे हमारा मेहरानू के दुख नहीं के देखल जाता। चलो ठीक है कोई मेहरानू वाला हो गइले साथ चलो फिर से पूछा कि का है का बात बोलो।